जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला रोज के रोज कुछ ना नया नया मतलब व्लॉग जो है मिलत जात है शादी के एती तेती के, है ना। तो आज फिर से मैं कहीं जात हूँ, कहाँ जात हूँ आप मन ला मैं बता देता हूँ। मोर सहेली है, शुरू से स्कूल से मतलब छठवीं क्लास से हमन ह साथ में पढ़े हवन 12वीं तक के। ओकर बाद फिर अभी तक के हमर मन के जो है साथ है, फोन के द्वारा मतलब जुड़े हुए हन हमन ह। त ओकर जो बहन है ना, ओकर शादी है, त ओ मन आए कांकेर तरफ के, है ना। त यहाँ जो हमर बालोद जिला है ना, वहीं ओकर बहन जो है आवत है शादी होके, यानी मोर भी बहन हरे ओहा। त वहीं हमन जात हन, आज वहाँ टिकान के कार्यक्रम है। त मोला वहाँ से इनविटेशन रहिस हे मोर सहेली के घर से, पर मैं वहाँ नहीं जा पाऊँ। त मैं केहों कि इही तरफ में ओकर ससुराल में जो है टिकान के दिन शामिल हो जाऊँ कहिके। त बस हमन वहीं निकले हन। अभी लगभग 6 बजे के आसपास है, देख सकते हो आप मन हा। अउ हमन चारों कोई, काव्या के पापा, मैं, बाबू। त चलो फिर चलथन, का माहौल है, कैसे है, सब चीज आप मन ला देखे मिलही। त संगवारी हो, मोर सहेली मन आने वाला है आज चौथिया, अउ बस वहू मन पहुँचने वाला है जहाँ हमन जात हन, मतलब हमर बहिनी के ससुराल में, अउ हमू मन हा, हमन ला थोड़ा समय है मतलब। त चलो फिर चलथन, रास्ता के व्यू आप मन ला करात हूँ, वहाँ पहुँचे के बाद का माहौल है ओला भी आप मन ला दिखात हूँ, जितना हो पाही उतना, है ना। व्लॉग में बने रहो आप मन, उम्मीद है पसंद आई त लाइक, संगे संग में शेयर, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब जरूर कर दो। त चलो मिलता हूँ थोड़ा देर बाद। त संगवारी हो, हमन पहुंच गे हन हमर बहिनी के ससुराल म। अउ एकरा देखो, मेकअप सेकअप चलत हे सब कोई के, काबर कि अभी टिकान के कार्यक्रम शुरू होने वाला है। टिकान से पहली जो है सब ला परघाही संगवारी हो, परघाए के बाद में जो चौथिया है ओमन ला, अउ बेटी भी शादी है त बारात ला भी परघाही, त बहुत ज़्यादा समय है अभी। त हमन कहेन कि चलो दुल्हनिया सन पहले मिल लेथन, ऐसे कहिके त हमन आगे हन बिना परघाए मिले बर, है ना, काबर कि सब्र तो नहीं रहा है। अउ ये आए मोर क्लासमेट, हमन साथ में पढ़ेन संगवारी हो दो झन, त आगे में हा फोटो लगाहूँ, ओमे आप मन ला देखे बर मिलही। त ये देख सकथो सब कोई के मेकअप सेकअप चलत हवे, अउ दुल्हन ला बढ़िया से जो है तैयार करे जाथे, साड़ी वाड़ी तो पहिन रहे बिचारी हा, ओकर बाद जो है मेकअप सेकअप के काम जो है होत हे। त ये आए, सब बहिनी ही हरे। त ये देखो दुल्हन ला आप मन ला मैं दिखात हूँ। त जब हमन पढ़त रहेन ना, एमन सब कोई नान नान रहिस हवे, अउ मतलब हमन से छोटे हे, बहुत छोटे हे। त देख सकथव आप मन संगवारी हो, बढ़िया से दिखत हे, बहुत सुंदर जो है तैयार हो हे। त आगे आप मन ला मिलही परघौनी के वीडियो, त चलो फिर बने रहो। त संगवारी हो, जैसे कि आहे मोर सहेली मन ह संधिन भेंट, त ये देखो, ये आए आंटी जो काला साड़ी में है ना, वो ह मोर सहेली के माँ। त एकरे बेटी के होथे शादी, अउ ये देखो संधिन भेंट म कइसे होथे तेला, अउ दूल्हा के माँ, दुल्हन के माँ, अउ दूल्हा पक्ष के पूरा चाची, बड़ी बुआ जो भी हे, अउ जो दुल्हन पक्ष के हे, सब कोई ह संधिन भेंट करथे ए तरीका से, नारियल, साड़ी अउ दूबी उबी। त ए तरीका से जो है पूजा पाठ होथे संगवारी हो। साथ में संधिन भेंट का होथे, साड़ी, नारियल, एला जो है आदान प्रदान करे जाथे, मतलब एक दूसरा ला दे जाथे, दुल्हन पक्ष के दूल्हा वाले ला अउ दूल्हा पक्ष के दुल्हन वाले ला, ऐसे करके जो है साड़ी भेंट होथे। त हमर घर जब काव्या के छट्ठी होइस ना, ओ समय ऐसे कुछ होए रहिस हे, त वही समय में ह ज़्यादा जाने हो। त ये देखो संगवारी हो, ये तरीका से सब कोई ह दूबी ला कान में खोसथे एक दूसरा के, अउ एक दूसरा के पाँव परथे। त ऐसे होथे हमर यहाँ जो है संधिन भेंट। त अलग-अलग समाज में अलग-अलग तरीका से शायद होत होही, पर ये जो नियम है वो तो सब म सेम ही होत होही, ऐसा लगथे मोला। त ये देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से ये सब कोई हंसी मजाक गाना बजाना होवत हवे। त साइड में सब कोई नाचत घलोक हवे, जिससे कि आप मन ला वीडियो में दिखत होही। अउ एकरा संधिन भेंट भी। त चलो मैं आगे म्यूजिक लगात हूँ, आप मन ह करो एंजॉय। ये देखो संगवारी हो, लगभग आधा घंटा से ज्यादा समय लगिस हे, काबर कि आए बिक्कट झन चौथिया अउ बिक्कट झन ओती के मन ह, सब कोई ह जो एक दूसरा से भेंट लागिस हे ए तरीका से। ये देखो आंटी ला, अउ सामने वाला कोन हरे नहीं जानव मैं ह, है ना। तो ये देखो ए तरीका से होथे, आप मन ला देखे ला मिल गे, बहुत ज्यादा अच्छा लगिस हे ये सब ला देख के, अउ थोड़ा बहुत जो है कैप्चर भी होइस हवे आप मन बर वीडियो ला। त चलो संगवारी हो, फिर बने रहो आप मन ह व्लॉग म। एकर बाद फिर हमन ह जाबो अब खाना खाए बर, मतलब एकर ला परघा लिस हे, त सीधा खाना खाए बर बैठा लिस हे। त सब कोई जाके खाना खाए बर बैठ गे हे। एकर में थोड़ा बहुत लइका मन के जो है वीडियो ले हवं। त एकरा काव्या हे, मोर सहेली के लइका मन हवय। त ये देखो आप मन ह, त हमन अभी थोड़ा देर बैठे के बाद जाबो, काबर कि बहुत ज्यादा गर्मी हे। अउ एकर जो बैठे रहेन ना, खुला जगह हे, पेड़ पौधा हे, क्योंकि अच्छा लगत रहिस हे, त हमन थोड़ा देर इही करा जो है बैठे हन। ये देखो मोर संगवारी मन ला, सब खाली हो गए, इही करा बिछे रहिस हे दरी ह। त संगवारी हो, खाना पीना खाए के बाद म ये टिकान के वीडियो हरे। त ए देखो संगवारी हो, टिकान के वीडियो। ए करा जो हे दमांद हे अउ दमांद के बहिनी, छोटे बहिनी के भी शादी हे। त दोनों कोई ला अगल बगल में बैठाए हे। ये मोला बहुत ज्यादा अच्छा लगिस हे कि साथ में ही टिकान जो हे संपन्न होइस हे। त ये देखो आप मन ह, टिकान के कार्यक्रम जो हे प्रारंभ हो चुके हे। हमन अभी खाना वाना खाए के बाद में सीधा टिके बर आहन, अउ सब कोई टिकत हे, त मैं ह ए करा थोड़ा बहुत शूट करे हूँ, ओकर बाद फिर हमन ह भी चल देबो, काबर कि मोला पता नहीं रहिस हे कि लड़का के बहिनी के भी शादी हे कहिके, नहीं तो फिर ओकर बर कुछ भी लेके जाए रहितों, त ओकर बर सिर्फ मैं पैसा ही टिक पाऊँ संगवारी हो, कुछ तो लेके नहीं गे रहे हूँ। अउ जो मोर बहिनी हे, यानी कि मोर सहेली के बहिनी हे, ओकर बर कुछ कुछ सामान जो है लेके गे रहे हूँ। त ए देख सकत हो आप मन ह, एकर भीड़ भाड़ ला कइसे हे, बढ़िया से बारात आए हे ना, ओ मन ह नाचत गावत हे, संगे म बगल में टिकान लिखइया मन टिकान लिखत हे, अउ सब मन बर बहुत अच्छा से इंतजाम हे। बाड़ी जैसे खुला जगह हे, जो बहुत अच्छा लगिस मोला। त चलो फिर संगवारी हो, अब हमन ह भी चल देबो टिके बर। त एकरा मोर संगवारी अउ मैं ह गे हवन टिके बर, देख सकथव आप मन ह। त चलो फिर, बहुत ज्यादा अइसन सब जगह मतलब जाए बर थोड़ा सा ये लगथे, पर का करबे, काव्या के पापा तो सीधा मना कर देथे कि जा तिही टिक के आ, अइसे कहिके। त चलो फिर, पहिली हमन ह बेटी डहर ल टिके हन, मतलब जो दमांद हे ना, ओकर बहिनी अउ ओकर दमांद के, अउ ओकर बाद फिर ये कोती आहन। त ये देखव आप मन ह, ओकर मन सन भी फोटो जो है खिंचवाहन संगवारी हो, अउ ओकर बाद फिर एती भी फोटो खिंचवाहन। त एकरा काव्या अउ श्रेयांश ला देखो, बिकट बिकट चावल ला जो है धर ले रहिस हे टिकबो कहिके। हाँ, त बहुत ही अच्छा लगत रहिस हवे, ये जो माहौल रहिस हे बहुत खुशनुमा रहिस हे। अब ये सब पल रहिथे ना, अगर वीडियो के द्वारा कैप्चर कर लो तो यादगार एक रहे रहिथे, जो कि मोला बहुत अच्छा लगथे। त ये जो व्लॉग संगवारी हो, स्पेशल मैं आप मन बर बनाए हव, अउ स्पेशल मोर संगवारी मन से मिले हव तेकर खुशी म, काबर कि ये याद रही हमेशा के लिए, अइसे कहिके। त एकरा देख सकथव, ये डहर आगेन हमन ह मोर सहेली के बहिनी के टिकान म। त ये देखो, ओती भी हमन ह टिक देथन। त एकरा बाबू अउ काव्या ह मस्ती करत रहिसे कि हमू मन ला टिकना है चावल ऐसे कहिके। त ये देखो, ये डहर भी हमन फोटो वोटो जो है खिंचवा ले हन। त चलो फिर एकर बाद हमन ह जाबो अब घर संगवारी हो। आगे तो मैं वीडियो जो है नहीं बना पाएंव, काबर कि बहुत समय बाद हमन ह मिले हन मोर सहेली में, तब बहुत ज़्यादा हमन के बात वात ही होगे, तेकर वजह से, है ना। अउ लोग लइका म भी हमन ह थोड़ा परेशान होगे रहे हन। त ये देखो संगवारी हो, कुछ कुछ जो है पिक्चर में क्लिक करे हंव, यानी कि सामने वाला करे हे, मैं भी कुछ कुछ ला करे हंव। त ये मोर सहेली दोनों झन ह, दोनों कोई साथ में ही पढ़े हन, मतलब हम तीनों कोई साथ में पढ़े हन। ये दुल्हनिया सकमा, ओकर बहिनी अउ हमर मन के, ये देखो दुल्हनिया अउ मोर। त ये सब पिक्चर जो है बहुत यादगार रही हमेशा के लिए। ये देखो हमर तीनों कोई के, त बहुत ही अच्छा लगे संगवारी हो। अउ ये देखो मोर सहेली के मस्ती ला। त चलो फिर घर पहुँचे के बाद मिलता हूँ मैं आप मन से। त संगवारी हो, अभी हमन ह घर पहुँचत हन अउ अभी बजत हे रात कन के जो है 1:30। त लइका मन तो सोत सोत आहे अउ अभी सो गे हे मन ह, नहीं दिखावंव आप मन ला, काबर के मन ऐसे एती तेती सोए। त बहुत ज़्यादा अच्छा लगे संगवारी हो, बहुत दिन बाद मिल के अपन स्कूल वाले संगवारी मन सन बहुत ज़्यादा खुशी होइसे। संगे म शादी अटेंड करके बहुत ज़्यादा खुशी होइसे, काबर कि मोला नेवता वहाँ से रहिस हवे मोर सहेली डहार से, अउ वहाँ मैं नहीं जा पाएंव, ओकर सेती मैं केहेंव कि चल मोर जिला में आत हवे, मोर आसपास आत हे, त मैं ह ए डहार ला कम से कम शामिल हो जाऊँ इसे कहिके। त बहुत अच्छा लगे संगवारी हो, अउ खास करके मोर जो स्कूल के संगवारी ओकर मन से मिलके बहुत ज़्यादा खुशी होइसे। उम्मीद है आज के ब्लॉग आप मन ला पसंद आइस होही। आप मन जरूर से अपन अनुभव ला बताहू, अउ मतलब अपन बारे में बताहू कि आप मन अपन स्कूल वाले फ्रेंड मन सन, संगवारी मन सन मिलथव कि नहीं, या कब आप मन ह मिले हो लास्ट टाइम, जरूर से आप मन अपन जो है शेयर करहू मोर सन, काबर कि मोला बहुत ज़्यादा खुशी होत हे आज, बहुत लंबा टाइम बाद, काफ़ी लंबा टाइम बाद हमन जो है मिले हवन। त चलो फिर संगवारी हो, ये ब्लॉग कैसे लगिस नीचे कमेंट बॉक्स में कमेंट करो, पसंद आइस होही त लाइक शेयर जरूर करो, अउ छत्तीसगढ़ के बहू ला जरूर से आगे बढ़ाओ। बहुत रात हो गई है, अब हम मन जात हन सोए बर, कपड़ा उपड़ा बदल के। त चलो फिर मिलता हूँ आप मन से मैं हा जल्दी एक नवा ब्लॉग के संग, तब तक बर मोला दे विदा, नमस्कार अउ शुभ रात्रि।